लक्ष्मण झूला कुलेश्वर में ही बने हे। अउ कुलेश्वर के अनुसार ही हमन मंदिर के बीच में मंदिर बनाए। हाँ। तो अब हमला भी चाहिए, हाँ, लक्ष्मण झूला। ए कोती हे खट्टी गांव अउ एती हे ठकुराइन टोला। तो ये दोनों के बीच में है खारून नदिया अउ खारून नदिया के बीच में हवे भोलेनाथ जी के मंदिर। कावड़ यात्रा कब है? कावड़ यात्रा? 17 अगस्त तक है। 17 अगस्त। अउ अगर फ्री में अगर आप मन ला वाटर पार्क के मजा लेना है तो आ जा संगवारी हो टोला घाट। अउ टोला घाट में देख सकत हो भैया मन ह पूरा फुल मजा करत हे, देख सकत हो। ये बन गए। ये कतेक फीट में हाइट में नदिया से? नदी तल से 22 फीट की ऊंचाई है। 22 फीट। प्लेटफार्म। हाँ। प्लेटफार्म से 40 फीट की ऊंचाई मंदिर है। लक्ष्मण झूला, यही लक्ष्मण झूला के सेती आज अतना भीड़ लगत हे, काबर कि जब लक्ष्मण झूला नहीं रहिस तो उतना भीड़ नहीं लगत रहिस, लेकिन शंकर भगवान की, हर हर। तो राम राम, जय जोहार संगवारी हो, हर हर महादेव। हमन आ चुके हैं संगवारी हो, जेन जगह आज बहुत चर्चा में चलत हे, देख सकत हो, ये जगह ला देखते आप मन जान रहे हो, लेकिन आप मन बता देवा, पाटन क्षेत्र के दुर्ग जिला में आथे ठकुराइन टोला, टोला घाट शिव मंदिर। अब यहाँ सावन महीना में लोगन मन के भीड़ अतना बढ़त जाथे कि का ही बतावं मैं हा। तो आप मन ला पूरा यहाँ के नजारा दिखाहूँ, एक एक ठी आप मन ला यहाँ के बात ला बताहूँ कि कति नहावत हे, कति का करत हे, अउ कतना कने यहाँ भक्तन मन के भीड़ लगत हे। अउ जम्मो हमर संगवारी मन आए, तुला दिखा, देखा गा, पहली बार आओ, एती ओती घूमू झन, है नहीं, है ना? ये तो हमन अतना झन आ गेन घूमबो करके, तो देखथन अभी घूमबो तको, हमन पहली बार जल अभिषेक भगवान देख सकत हो, शिव के मंदिर टोला घाट। अब यहाँ लोगन मन के भीड़ ला देखा तो देख सकत हो कतना होइया धोइया मन आहे, सबो चोरही ले, कोनो लड़की नहात हे, कोनो लड़का मन, कोनो जगह नहीं बने हे, तो बिल्कुल एक व्यवस्था करे लगही, काबर कि अलग अलग करे लगही, काबर कि कुछ भी हो सकता भाई, ये माहौल वैसन बनथे ना, कुछ भी कह, कुछ नहीं कर सका। अउ वैसे पानी यहाँ बहत हे खारून नदिया के बीचों बीच में, तो अद्भुत अद्भुत नजारा है। तो अब संगवारी आप मन ला दर्शन कराबो भगवान भोलेनाथ जी के। अब ये हरा संगवारी हो लक्ष्मण झूला, यही लक्ष्मण झूला के सेती आज अतना भीड़ लगत हे, काबर कि जब लक्ष्मण झूला नहीं रहिस तो उतना भीड़ नहीं लगत रहिस, लेकिन जब से लक्ष्मण झूला के उद्घाटन होए हे अउ ये जगह में लोगन मन ह जब सोशल मीडिया में देखत हवय तो बढ़ चढ़ के आवत हवय, तो देख सकत हो सबो झन आवत हे जावत हे, अतना भीड़ हे काबर कि दोनों क्षेत्र, ये पार हवय टोला घाट अउ वो पार हे संगवारी हो खट्टी गांव, तो दोनों क्षेत्र ला जोड़ के रखे हे। तो ऐसा, हाँ, ये मन देख सकत हो, लइका मन तको घूमत घूमत बढ़िया कोई दर्शन करे बर जावत हे सबो झन। दीदी, महतारी, लोग, लइका, सियान सबो झन ह जाही। अउ ये कोती लाथे खारून नदिया, तो दोनों नदिया के में संगम होवत हे, दोनों नदिया के संगम के बीच में हवे मंदिर ह, देख सकत हो, सोनपुर नाला अउ खारून नदिया के बीच में विराजमान हे भगवान शिव जी के मंदिर टोला घाट, जो बहुत ही चर्चा में है, बहुत दूर दूर से लोगन मन आवत हे यहाँ। तो भाई कैसे लगत, भाई कैसे लगत आप मन? मजा आथे भाई बहुत। हाँ। पहली बार आया हूँ मैं तो। हाँ। मजा से नहाए में, नहात रहे आप मन ला देखे में। हाँ, नहाए, 2-3 घंटा नहाए, मजा आ गया। हाँ। बस दर्शन करना जाना है। तो चलो देखता रहो, दर्शन कराबो आप मन ला। तो एती देखन भाई जबरदस्त, तो ये तो भीड़ लगत हे। पहुंचे हन महादेव के मंदिर मा, बीच खारून नदिया के तट मा, अउ बीचों बीच विराजमान हे शिव जी के मंदिर। अउ एकर बारे में बहुत लोगन ला पता नहीं है, यहाँ के सियान मन से जाने के प्रयास करबो। तो भैया से बात करबो पहले तो, काबर कि बहुत लोगन ला पता नहीं है एकर विशेषता, कब से एकर निर्माण होए। भैया, आप मन ला जय जोहार हे सबो झन ला। जय जोहार। तो हमन जानना चाहबो कि मंदिर के निर्माण कैसे होए हे, अउ ओला आप मन विस्तार से बताओ। ये मंदिर के निर्माण जो है, ये 12 गांव के निषाद समाज, हाँ। जो हमर खारून नदी के तट से सटे हुए गांव हरे, हाँ। जो 12 गांव है, जो रायपुर जिला और दुर्ग जिला में कनेक्टेड है, ये मन मिल के ये तय करिन कि हमू मन कुलेश्वर धाम टाइप के, हाँ, हाँ। राजिम के कुलेश्वर धाम है, कुलेश्वर धाम जैसे महानदी हाँ, वो जो बने है, ओकरे अनुरूप हमू मन टोला घाट में मंदिर के निर्माण करतेन। हाँ। ये मतलब सोच के यहाँ हूम दिस। हाँ। पहले हमर पूर्वज मन हाँ, हाँ। हूम दिस। अब हूम तो दे दिस, लेकिन कठिनाई ये है कि बड़े बड़े पत्थर ला हमन बारूद से तोड़ेन। हाँ, काबर कि बीच नदी में लाना है। हाँ, काबर बीच नदी में काम करना है। हाँ। तो बड़े बड़े पत्थर ला बारूद से तोड़ेन, तोड़े के बाद जो चढ़ाए काम है, रस्सा, वो लकड़ी के बेलन, बेलन से। ओकर माध्यम से सरकार सरकार यहाँ तक के चढ़ाए। हाँ, हाँ। एक साल में मुश्किल से 3-4 महीना काम हो पाए। हाँ, काबर कि बीच में ये बाढ़ आथे। काबर नदी के बीच में होए कारण हाँ। वो संभव नहीं हो रहिस हे 12 मासी काम करना। हाँ। वो टाइम में ऐसे रहिसे कि चंदा देम भी हाँ। हमर समाज ओतेक सक्षम नहीं रहिसे। जो भी चंदा हमन ला 1 रुपया, 2 रुपया जो चंदा मिलत रहिसे, हाँ, हाँ। ओकरे माध्यम से हमन 12 गांव के निषाद समाज मिल के हाँ। एला शुरुआत करेन। हाँ, हाँ। हमन हा कोई अन्य जाति से हाँ, हाँ। या पूरा अन्य निषाद समाज मिलके ही बनाए। अन्य संस्था से हमन चंदा नहीं लेन। हाँ। केवल निषाद समाज के बलबूते में ही हाँ। पूरा ये निर्माण कार्य पूरा करेन। हाँ। जब 22 फीट के चबूतरा ये बन गए, ये कतेक फीट में हाइट में नंदिया से? नदी तल से 22 फीट की ऊंचाई है। 22 फीट। प्लेटफार्म। हाँ। प्लेटफार्म से 40 फीट की ऊंचाई मंदिर है। टोटल है ना, ये 60 फीट की ऊंचाई है नदी तल से। नंदिया से ऊपर एकर हाइट है, हाँ। 60 फीट है। हाँ, नदी तल से 60 फीट की ऊंचाई है। हाँ, हाँ। तो ये जो निर्माण होइस हे, हाँ। और निर्माण होए के बाद भगवान भोले भंडारी के मूर्ति की स्थापित करेन। कौन से सन में एकर उद्घाटन होए? 29/2/1984 में एकर प्राण प्रतिष्ठा, 84 में प्राण प्रतिष्ठा होइस। हाँ। और एकर प्राण प्रतिष्ठा जो है महान संत, हाँ। छत्तीसगढ़ के, महान। श्री पवन दीवान जी के कर कमलों से संपन्न होइस। हाँ, हाँ। जो आज तक के 84 लेके आज तक के हाँ। निरंतर ये मंदिर के ख्याति बढ़त जात हे। और जैसे अभी ज्यादा भीड़ होथे कि इस साल ज्यादा भीड़ होथे कि हर साल इतने भीड़ होथे? अच्छा, एक चीज आप लोग बतात हूँ। हाँ। अभी जैसे हमन हा एकर प्राण प्रतिष्ठा के बाद हाँ। ये हरे टोला घाट ह शासकीय नाव घाट है। हाँ। वो टाइम में शासकीय नाव रहिस इहाँ। जब पुल बनिस हाँ, हाँ। 86 में, तो वो नाव हा बंद हो गए। हाँ। बंद होए के बाद हमर एकर पूजा पाठ, हाँ। हमन आरती के ना, ओला हमन बरसात में नहीं कर पाएन, काबर कट ऑफ हो गए। हाँ, हाँ। ये मंदिर से कट ऑफ हो गए बाढ़ के कारण। तो 2 महीना हर साल हाँ। या ब्रेक लग जाए, एकर पूजा पाठ संभव नहीं हो पात रहिस। हाँ, हाँ। ये सोच के हमन का करेन कि मंदिर में जाए तक के हाँ, हाँ। हमन ला पुल निर्माण करे जाए। पुल निर्माण। बहुत विभाग ला हमन टटोलेन तो हमन असमंजस बताइस कि भाई हम नहीं कर सकन। हाँ। काबर जब तक के मुख्यमंत्री के सहमति नहीं होई, शासन से स्वीकृति नहीं मिली, हाँ, हाँ। ये संभव नहीं है काम। हाँ। ओकर बाद 2015 से 2015 के। हमर मंदिर समिति के माध्यम से हाँ, हाँ। हमन ये सोचेन कि एला लक्ष्मण झूला ही बनाया जाए। काबर? हाँ। लक्ष्मण झूला कुलेश्वर में बने हे और कुलेश्वर के अनुसार ही हमन मंदिर के बीच में मंदिर बनाए। हाँ। तो अब हमला भी चाहिए हाँ। लक्ष्मण झूला। हाँ। तो एकर लिए 2015 से पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह जी से हमन बहुत मतलब कोशिश करेन हाँ, हाँ। कि हमन ला ये प्रोजेक्ट दे जाए, हाँ। लेकिन संभव नहीं हो पाइस। ये वो रमन सिंह रहिस तब की बात। हाँ, तब से एकर पीछे पड़े रहे हाँ। कि कैसनो करके बन जाए, हाँ। लेकिन वो टाइम में संभव नहीं हो पाइस। हाँ। लेकिन हमन सब्र नहीं छोड़ेन, हाँ। माने प्रयास में अपन जुटेच रहेन। जुटेच रहे। 2015 से कब तक के नहीं होय। तब कब होइस यहाँ लक्ष्मण झूला बना? अब भोलेनाथ के ऐसे कृपा होइस हाँ। कि हमरे विधायक ह मुख्यमंत्री बन गए। हाँ। तब अपन क्षेत्र के विधायक है। और तब आशा के किरण जगिस कि अब हो सकथे। हाँ, मतलब अब पूरे हमर पूरा भरोसा हो गए हाँ। कि अपन आदमी जब सीएम बन गए, हाँ। तो कुछ तो करही। हाँ, हाँ। ओकर पास ये मांग पत्र रखेन। हाँ। पूर्व के जतेक भी मांग पत्र है, जेकर ओसी ऑफिस कॉपी हमन दिखाएन, हाँ। कि हमन पूर्व में मांग करे हन। हाँ। वो बीच में हमर का होइस कि कलेक्टर के जो सर्वे टीम होथे, हाँ, हाँ। हर जिला में रहिथे कलेक्टर के सर्वे टीम, हाँ। ओकर अधिकारी मन, पांच अधिकारी आइन, हाँ। गोलाघाट, ओकर से हमन पूरा हिस्ट्री जानिस, हाँ। हमर क्षेत्र के, हाँ। आसपास के वातावरण के, दोनों किनारा के, हाँ। का ये पर्यटन बनाया जा सकथे, पर्यटन के साथ साथ का एक लक्ष्मण झूला बनाया जा सकथे, हाँ। एकर बारे में पूरा छानबीन होइस। हाँ, हाँ। छानबीन करे के बाद एकर जानकारी शासन ला भेजे गिस कलेक्टर के माध्यम से। हाँ। जब वहाँ गिस ना स्वीकृति के लिए, फिर अधिकारी मन आइस निरीक्षण के लिए, हाँ। तब कहीं जाके के 19 करोड़ 40 लाख की स्वीकृति प्रदान करे गिस। 6 साल में निर्माण होइस एकर। हाँ, आज आपके सामने है ये लक्ष्मण झूला हा, और लक्ष्मण के झूला के बनते ही, हाँ। एकर जैसे ही ओपनिंग होइस, हाँ। तो आज ओपन कब होइस हे एकर तारीख? ये तो अभी होइस हे ज्यादा दिन। 20 साल होइस हे। ये मई में होइस हे। अच्छा, मई में होइस हे। हाँ, अभी मई में होइस हे एकर। हाँ। ऑनलाइन करिस हे हाँ, हाँ। माननीय मुख्यमंत्री जी हा। हाँ। तो वो दिन से ऐसे हो गए, अपार भीड़ अपने आप बढ़ गए। हाँ, हाँ। काबर कि नया लोगन ला नया चीज दिखे, हाँ। फिर वो आना काबर चाहिए। ओमन ला नेचुरली जगह भी मिल गए। हाँ, हाँ। अभी आप देखो तो बर्ड सेंचुरी जो है, हाँ। हाँ, एकर ऊपर में आप देखो तो बर्ड सेंचुरी है। हाँ। ऐसे लगथे कि हमू मन कोई अच्छा जगह में आ गए हन। हाँ, हाँ। जिहाँ पक्षी मतलब बाहर के आके ना, हाँ। ओमन निवास करत हे, बहुत अच्छा सुंदर जगह बन गया है। हाँ। और दोनों तरफ ऐसे मैदान है, हाँ, हाँ। यह पिकनिक स्पॉट के रूप में अभी उपयोग होत हे। हाँ, हाँ। हमर तो ये भी मांग है कि पर्यटन स्थल भले मत बने, हाँ, हाँ। लेकिन पिकनिक स्पॉट दोनों साइड ला बनाए जाए। हाँ। बहुत सारा हमर मांग में रहिस हे। थोड़ा से मार्ग मन जाम हो जावत हे। हमर मांग में ये भी रहिस हे कि दोनों तरफ गार्डन बनाए जाए। हाँ, हाँ। और ओमे हमर जो श्रद्धालु हे, दर्शनार्थी हे, हाँ, हाँ। वो आके थोड़ा देर विश्राम करे। हाँ। लेकिन वो संभव नहीं हो पाइस, छोटे से अभी बने वाटिका, हाँ, हाँ। लेकिन पेड़ पौधा भी नहीं लगा पाइन। हाँ। काबर शासन जब बदलथे, तो जो स्वीकृत होथे, हाँ, हाँ। ओमे बहुत सारा कटौती हो जाथे। अब देखथन पुनः जब कभी हमन ला अउ मौका लगही, तो अउ वो पुराना जतेक भी मांग हे हमर, हाँ, हाँ। ओला विकसित करे के कोशिश करबो। अभी का है ना, मार्ग थोड़ा सा दिक्कत होत, हाँ, अब एकर बारे में हमन ला बहुत सारा बात आवत हे कि हमर पाटन क्षेत्र में सब जगह टू वे बन गे, हाँ, हाँ। हाईवे बन गे, लेकिन हमर टोला घाट के जो अप्रोच हे, हाँ, हाँ। ये मुख्य मार्ग से अभी तक ये सिंगल रोड हे, हाँ। केवल 3 मीटर के हे वो। हाँ, हाँ। एकर वजह से हमन ला बहुत पार्किंग में बहुत परेशानी होवत हे। गाड़ी मोटर के हमन का पार्क नहीं कर पावत हन। हाँ, हाँ। आए दिन जाम की स्थिति बनत जात। हाँ, अभी तो बहुत ज्यादा भीड़ होथे। एकर बारे में हमर पूर्व मुख्यमंत्री ला हम अवगत करा चुके हन। हाँ। कि हमर मार्ग के एकर बारे में शासन ल ते लेटर लिख। हाँ। आपके सत्ता भले नहीं हे, हाँ, हाँ। लेकिन आप जनप्रतिनिधि हो हमर, हाँ। अभी माध्यम तो आपे रहो। माध्यम वही है जो करना अब तो हम अवगत करा दे हन। हाँ। और अभी हम चाहत हन कि अभी सावन के महीना में, हाँ। ओला आमंत्रित करबो एक बार। अभी सावन में का, हाँ। अभी कार्यक्रम हे अभी? अभी सावन में तो 17 तारीख के छत्तीसगढ़ी कार्यक्रम हे। हाँ, हाँ। और कांवड़ यात्रा हे, एक टीम हे। कांवड़ यात्रा कब हे, कांवड़ यात्रा? 17 अगस्त तक हे। 17 अगस्त। और पाटन से भी आना हे, उतई से भी आना हे, दोनों नगर पालिका मीटिंग हो चुके हे, तो कुम्हारी नगर पालिका की मीटिंग हो चुके हे। हाँ। 17 के तीन चार जगह से ना पूरा टीम आत हे कांवड़ यात्रा के। हाँ। अब ओकरे हम रूपरेखा भी तैयार करबो, हाँ। कि हमन ला कैसे मैनेज करना हे। हाँ, काबर कि इतना भीड़ अभी मैनेज, हाँ। करे बर कैसे मैनेज करबो? अभी हम देखत हन, अभी जब वो दिन आए नहीं हे, हाँ। सावन अभी भी लगे हे, शुरू होए अभी। या तो हम पहला सोमवार कर सकथन कल ला, हाँ। या सेकंड कर सकथन, हाँ। जब पहली से ओकर हिसाब से। लेकिन आज जब इतना भीड़ हे, हाँ। तो आगे भीड़ के लिए ना हमू मन हा योजना बनात हन कि, हाँ। कैसे ओला मैनेज करे जाए। हाँ, काबर कि लोगन मन के सुनत हे, देखत हे, तो भीड़, हाँ। लगते जाथे दिनों दिन। हाँ, दिनों दिन बढ़त जात हे। हाँ। और मैं तो भगवान भोलेनाथ से यही कामना करत हूँ कि, हाँ। जतका श्रद्धालु आथे, हाँ। हमर भोलेनाथ के मंदिर में, हाँ। सबके मनोकामना पूर्ण करे, हाँ। यही आशा रखता हूँ। धन्यवाद। बहुत सुंदर बात हे, यहाँ के इतिहास ला बताइस हे हमर सियान हे यहाँ के, तो बिल्कुल आप मन ह जेन भी अभी दर्शन करे बर आत हा, तो बिल्कुल दर्शन कराओ। बढ़िया पावन धाम, जो नवा नवा धाम हे, कई झन लोगन ह बदनाम कर दे, या झगड़ा होथे, धन वो होथे, कई किसम किसम के लोग आथे, है नहीं? हाँ। तो बिल्कुल जो भी आवत हा, तो बढ़िया आराम से घूमा, बढ़िया दर्शन करा, और भगवान के महिमा के गुण ला जरूर गावा। बोलो हर हर महादेव। तो ये तो रहिस संगवारी हो टोला घाट के दर्शन, आप मन ला सबो चीज ला बताए हन संगवारी हो, और कुछ चीज अगर छूट गइस होही तो माफ करहू, और आप मन ह ज्यादा से ज्यादा वीडियो ला शेयर कर दो ताकि लोगन मन जान सके, काबर कि बहुत झन लोगन ला एकर इतिहास पता नहीं हे। बहुत अच्छा सुंदर बात हे हमर सियान बताइस हे ना गा। तो बिल्कुल बिल्कुल वीडियो ला शेयर कर दो, वीडियो चैनल ला पहला तो सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव। हर हर।